कृष्ण भगवान बोलिया कि भाई आपणी औरत रो विश्वास क्यों नी वे? तो के नहीं बापजी, त्रिया चरित्र जाणे नहीं कोई, पति मार ने सती होई। अच्छा, तो के हाँ। तो के आप यूं करो, देखो राधा जी रो सत लेवणो होवे तो मैं कहूं ज्यूं करो। आप जूनी द्वारका पधारो परा, पछे देखो राधा जी रो सत लो। तो भगवान एक दिन कोई कहवे राधा जी ने के राधा जी, मैं कहूं जको हुणो आप। अरे मैं तो जाऊं रे जूनी, अरे द्वारका राधा गोरी, जाऊं मैं बंसरी री लारिया। अरे मैं तो जाऊं रे जूनी द्वारका राधा गोरी, जाऊं मैं बंसरी री लारिया। अरे बंसी देखे ने रोटी जीमणी राधा गोरी, जाऊं मैं बंसरी री लारी। कोई कहवे, थोड़ी और भगवान कहवे कि हे राधा, मूं मारी बंसी जूनी द्वारका में पोंचणी आई गयो हूँ, जो मारी बंसी लेन आऊं, पछे मैं रोटी जीमूं। तो राधा जी कहवे कि बापजी थे बंसी री लारे जाओ, तो पछे मोरा कोई हवाल वही? तो जिण टाइम रे में राधा जी कोई कहवे भगवान ने। अरे थे तो रे जावो रे जूनी द्वारका रे प्रभु, थे तो रे जावो रे। अरे मोरो ना कोई रे आवाज, वारी जावो कोना ने भाई। थे तो जावो रे जूनी द्वारका रे प्रभु, थे तो रे जावो रे जूनी। अरे मोरो ना कोई रे आवाज, वारी जावो कोना। ए जी, ए जी। कोई कहवे, राधा जी कहे के बापजी थे तो जूनी द्वारका परा जाओ, तो पछे लारे मोरा कोई हवाल भाई? मैं घरे अठे एकली कोई करां? तो भगवान कहे के कोई करजो, कहो मैं कहूं ज्यूं करजो। तो फिर भगवान कोई कहे राधा जी ने? अरे आणी ने द्वारको रे, अरे मारगी राधा गोरी बाग बगीचा रो फूलिया। अरे आणी ने द्वारको रे, अरे मारगी राधा गोरी संतेला रो फूलिया। अरे खाईजो खाईजो खारक खोपरा राधा गोरी, पीजो थे भैंसड़ियों रो दूधिया। खाईजो खाईजो खारक, अरे खोपरा। अरे खारा तो लागे खारक खोपरा सांवरिया मारा, कड़वो भैंसड़ियों रो दूधिया। खारो तो लागे खारक, अरे खोपरा। कोई कहवे, भगवान कहे के अने द्वारके रे मारगे राधा गोरी बाग ने बगीचा। देख थारे अठे बाग बगीचा मोय फूल बीजा लागोड़ा, फूल बीनजो और मारे सिंहासन नी सेवा करजो, थे मौज करजो। तो जिण टाइम रे में राधा जी कहवे के यूं तो भगवान नी वे। तो भगवान कहे के खाईजो, खाईजो खारक खोपरा राधा गोरी, थे पीजो भैंसड़ियों रो दूध। राधा जी कहवे के हे भगवान, थोरे बिना तो मने खारा लागे खारक खोपरा सांवरिया मारा, कड़वो भैंसड़ियों रो दूध है। कहवे है के खारक है, खोपरा है, ये आपरे बिना तो सब मने कड़वा लागे, कोई मीठा नी लागे। अण वास्ते मने हाथे ले जाओ। तो भगवान बोलिया के मारी कोई कमी है जो थे मने है जो के हाथे ले जाओ। तो राधा जी कोई कहवे है भगवान ने। अरे सबिया देखे ने दातण, डोलती राधा जी केवे है, ए भगवान, के थोरी छबिया देखे ने मूं दांतण डोळती, थोरो मुखड़ो देखे ने मूं रोटी जीमती, अने पछे थे तो परा जाओ द्वारका, तो पछे मूं कणनी तो छबिया देखूं, कणनो मुखड़ो देखूं, मूं रोटी कीकर जीमूं? भगवान बोलिया के आई से कमी तो? के तो के हाँ। तो के ओ तो काम मूं थारो पूरो कर दूं। तो जिण टाइम रे में राधा जी भगवान कोई कहे, छबिया उतारूं कोरा कागदा रे राधा, छबिया उतारूं कोरे, मारो मुखड़ो देवो रे बंधाय, वारी जाऊं कान्हा ने बाई। छबिया उतारूं कोरा कागदा रे मारी छबिया, मारो मुखड़ो देवो रे मंडाय, वारी जाऊं कान्हा ने मारो। बोल कन्हैयालाल की। भगवान कहे के जो थने जो मारे मुखड़ा टाळू रोटी नी खावे, तो केवे है के छबिया उतारूं कोरा कागद ने मुखड़ो देवूं मंडाय। छबिया तो थने कोरा कागद रे माथे उतारी ने दे दूं, अने मारो मुखड़ो है, वो थने मंडावे, अने थने दे दूं, पछे तो तू है जो रही के। राधा जी बोलिया के बांसी आप। राधा जी ने नारद जाइन केवे के राधा जी, यूं तो भगवान थोने हाथी नी ले, कोई न कोई मेलो काढो तो थोने हाथी ले जाई। तो जिण टाइम रे में राधा जी बोलिया के भगवान, थे जूनी द्वारका तो जाओ, पण मैं तो हाथे हालां अठे, मने आसिंगे तो नी। तो जिण टाइम रे में भगवान कोई के राधा जी ने के थोने हाथे तो ले जाऊं, पण देखो थोरे में एक खोड़ है जो मूं बताऊं। अरे थोरे पगों री पायल बजाओ। अरे वाजणी ए राधा गोरी, मार्ग में रेवे दोये सोरठा, बजाओ। अरे थोरे पगों री पायल, अरे वाजणी ए राधा गोरी, मार्ग में रेवे दोये सोरठा। अरे पग रे वाजे ने पायल काढसी, राधा गोरी उणरो तो पूरो रे सवारिया। बोल सतगुरुदेव की। भगवान केवे है के राधा जी, थोने हाथे तो ले जाऊं, पण थोरे पगों रे मांय पायल है जको झम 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 वाजे ने, जर मार्ग रे मांय एक कोडियो ने खाबरियो, दो सोर है, खराब घणा है। अण वास्ते थोरा पग वाढी ने पायल बारे काढ दी। राधा जी के बासी, हाथे काने हारू लाऊं, ले परी खोल ने ऊंडी पेटियों रे मांय मेल दूं। पण हालूं तो मूं थोरे हाथे। तो भगवान के पायल तो काढे परी पेटियों परी मेलो, पण फेर मूं कहूं जको हुणो। तो कोई कहे, अरे थोरे हाथों री मेहंदी, अरे रासणी ए राधा गोरी, संतों रो पूरो रे सबाविया। हेलो। अरे थोरे हाथों री मेहंदी, अरे रासणी ए राधा गोरी, संतों रो पूरो रे सबाविया। अरे बेटी गंगा में नखला, अरे धोए लो सांवरिया मारा, हालूं गोविंदा थारी लारिया। बेटी गंगा में नखला, बता भाई। अरे धोए लो सांवरिया मारा, हालूं गोविंदा थारी लारिया। वारी वारी रे मारा कौन ने दी। सांवरिया मारा हालूं गोविंदा थारी लार। बोल कन्हैया लाल की। राधा जी ने कोई केवे भगवान के थे पायल तो खोले परी पेटियों परी मेलो, पण थोरे हाथों री मेहंदी रासनी है, राधा गोरी संतों रो बुरो स्वभाव। अरे। थोरे हाथों रे मांय जो आ मेहंदी बंधियोड़ी है, अरे। अण वास्ते मार्ग रे मांय संत रे जो उणरो स्वभाव बुरो घणो है। तो राधा जी कोई केवे है के बहती गंगा में नखला धोई लाऊं सांवरिया म्हारा, हालो गोविंदा थारी लार। मार्ग रे मांय गंगा जमना दो आवे मोहन भाई, जो हाथे है जो मार्ग रे मांय परा धोऊं, पण हालूं तो मूं थोरे हाथे। राधा जी बोलिया के ठीक है। भगवान बोलिया के हाथे तो हालो, हाथ तो परा धो, पण वरी मैं कहूं जको हुणो। अरे थोरे नैणों रो सुरमो, अरे रासनो ए राधा गोरी, आवे घणी मने लाजिया। अरे थोरे नैणों रो सुरमो रासनो ए राधा गोरी, मने तो आवे घणी लाजिया। बहती दुपट्टा ते सुरमो, अरे पूंछ लाऊं सांवरिया म्हारा, हालूं गोविंदा थारी लारिया। बहती दुपट्टा ते सुरमो, पूंछ लाऊं सांवरिया म्हारा, हालूं गोविंदा थारी लारिया। सांवरिया म्हारा हरख हरख जीव जाए। बोल कन्हैया लाल की। राधा जी ने केवे भगवान के थोरे नैणों रो सुरमो रासनो राधा गोरी, मोने तो आवे घणी लाज। थोरे आंखों रे मांय आ जो सुरमो घाल्योड़ो है काजळ, ओ है जो अठियो अठियो है रेलीजियोड़ो है। अन उठे जावे जरे द्वारका रो नाथ विष्णु भगवान के, के देख थारी राधा एड़ी हुगली आवे। अण वास्ते मने लाज आवे जो मूं हाथे लेन नी जाऊं। राधा जी मन में विचार करियो के कीकर करां तो मने हाथे ले जाए। तो नारद हदई कहे के कुबधी विया करे। नारद बोलियो के राधा जी यूं तो नी मिले थोने, पण एक भगवान रे हाथ रे मांय विसवा रो मूंदड़ो है, वींटी, वो थे मांग लो जो वो भगवान देन कोई थोने लारे छोड़े। राधा जी बोलिया के भगवान, आ थोरे हाथों रे मांयली वींटी आ मोने दो तो मैं अठे परी रहूं, नहीं तो नी रहूं। भगवान बोलिया के नारद, ओ राधा जी ने कणे कियो वींटी रो? नारद बोलियो के कोई ठा बापजी, मैं तो थोरे कने रा कने ऊभा। हाँ, भगवान बोलियो के बेटा ने नारद टाळू कोई काम नी करवा वाळो, पण हमें अणने कोई न कोई करां जरे ठीक रहे, नहीं तो ओ आगे पाछी बेटो घणी करिया करे। उण टेम रे मांय भगवान बोलिया के मूं वींटी तो दूं राधा जी, पण परी गमाई तो? राधा जी के नी गमाऊं। देखो परी गमाई तो ठीक नी रहेला, तो के ना नी गमाऊं। हमें भगवान वो वींटी काढे परी दे दी राधा जी ने। राधा जी बोलिया, नारद जी, वींटी तो भगवान दे दी, पण हमें हाथे तो लेन नी जाए। भगवान बोलिया के हमें थे रसोई बणावो न पछे पे हैंग हाथे हाथे जावां। हमें अठीन तो राधा जी मांय रसोई बणावा रे वास्ते गया है, अने अठीन भगवान बोलिया के नारद, हमें आपणे वेगा उठो जको बात करो, नहीं तो लारो आपणो छोड़े नी। तो जिण टेम रे मांय भगवान और नारद जी हमें उठो वेगा उठिया। राधा जी बारे आवे देखे तो कठे कुटिये पड़ंता काग, सूनी पड़ी झोंपड़ी। उठे तो कोई भगवान कोई नारद। राधा जी बोलिया के राधा जी भाई हुरमली, भगवान केवता, भगवान तो आपणे लेन नी गया, गया परा है जो बंद कर दे भाई। भगवान तो वठा रवाने वे गया नारद और भगवान। तो राधा जी बारे आवे देखे तो उठे कोई देखे। रावळिया रमता रया, अरे आसण पड़ी बबूर। पाळ चढ़ंते देखिया तो पंड राजा का पूत। ए हुरमली, तू ऊंसी चढ़े देख, देखो भगवान कठे जाए, वो पे लारे परा जावां। तो जिण टाइम रे मांय वो हुरमा दासी ऊंसी चढ़ी है और वो देखे तो कोई कहे है, तो हम रीणा नी राखणा। रीणा वे जको तो हम भंगावारी करे। देखो, एक घर में लोग लुगाई रे रीणा वे गया, तो वो लुगाई बोली के असली मारा बाप री हो तो थारो नी बोलूं, तो वो आदमी बोलियो के तो नकली बाप रो मूं ई कोनी हूँ, तो मूं ई थारो नी बोलूं। तो हमें वणो रे करे कुण? हमें वो लुगाई रे कने वणने तो सा मांगणी पड़े, होगरो मांगणो पड़े, हाग मांगणो पड़े, रोटी मांगणी पड़े, तो बोलीजे नी। तो वणे भाई एक दिन बैठे बैठे कोई करियो के सलम भरी परो वो धणियोणी होगरा करती वो होमो बैठ गयो। वो देवता पटकियो नीसो, अन वणे धोती बळणी हरू हुई के उणे भाई मन में विचार करियो, वणे बाई, के ओ तो देवाळियो बळे बळे पण घर रा गुदड़े हेंग परा बाळी। अण वास्ते आपणे अन्ने मूंडे तो नी बोलणो, पण आपणे दूजी तरीका को के भाई, मो तो मारे बोलो कोनी, पण एक आदमी रे 35 रुपयो रो धोतियो बळे। तो के बळे तो 100 बळतो, पण थारे मारे तो बोला चाल हुई के? हैं? तो अणी तरीका हूँ जो आपणे बोला चाल नी हुवे तो थोड़ी करजो परी हो। तो हमें वो राधा जी कोई के वणे हुरमा दासी ने के ए हुरमली, भगवान नारद तो वेगा उठ्या, पण हमें ओपे यूं करो के एक भगवान रा सिंहासन है जको ओ लोरो ने ओपे माई बैठ ने भगवान रे लारे पोसो ने वणो ने पकड़ो खटे। तो वो हुरमा दासी कोई के है के बाई जी, के मूं तो थोरे हाथे नी हालूं। क्यों? के भगवान कहता के मार्ग में कोडियो ने खोपरियो दो सोर रे, जो वे अपना पग वाढे ने पायल परा वाढे ने, तो भगवान हाथे तान नी वे तो हमें अपन हमड़े परा मारे। अण वास्ते मूं तो नी हालूं। राधा जी मन में विचार करियो के हुरमली केड़ो ओटो काढ़ियो। पण हमें भगवान मन में विचार करियो के यूं करो के अणे नारद ने बेटा ने बळद बणा दो, नहीं तो ओ सुगलियां खादो बेणो रे कोनी। क्यों के पहले कई सुगली बणी, बीटी री बणी खादी है, तो अन्ने नोंदियो बणा दो, जको कोई बोले न कोई साले न, मूं बणूं परो मणियारो, और पसे ने राधा ने अपने जाइन ठगणी है। तो जण टेम रे में भगवान कोई के वणी नारद ने, अरे तू तो बण जा रे नारद नोंदियो रे वीरा, तू तो रे बण जा रे नारद। अरे मैं तो रे बणूं रे मणियार, वारी जाऊं कोना ने भाई, मैं तो रे बणूं मणियार। सोनारी सकूं सोना वीज सुरे सारो, सोनारी सकूं सो। थारे रे सोमनाथ गलाए, वारी जाऊं कोना ने मैं तो। बोल कन्हैया लाल की। भगवान बोलिया के यूं कर नारद, के थू तो बण जा नारद नोंदियो ने मैं परो बणूं मणियार। थू अपने नोंदियो बण जा अने मूं मणियारो परो बणूं, पछे राम सरोवर रे माथे जाइन दुकान लगावां। ओण जागा है जो राधा जी आवे जरा उन्होंने ठगणी है। राधा जी कहे, मूं ठगीजूं कोनी। नारद बोलियो के बासी, नोंदियो मनख रो वरी कदी बणीजतो हुई? भगवान मन में विचार करियो के नोंदियो निकरो तो तू के दे, राधा जी आवे जरा के दे के हागी कोनी होए। तो ठगीजे मती, मणियारा रो रूप करियो। अण वास्ते थने बळद तो करनो पड़ी। तो के बासी, बळद करो तो भली करो, पण हटके मनख करजो पासो। बळद रो बळद मत राखजो। हमें भगवान माथे हाथ फेरियो, अन के छोटो से एक बढ़िया नोंदियो बणी गयो। तू बण जा नारद नोंदियो ने मैं परो बणूं मणियार। मणियार। रेशम री सकूं सूं नाक वींदसूं तो थारे रेशम री नाथ गलाए। गलाए। सोना रो सकू है वणूं थारी नाक नी वींदूं अने रेशम री थारे नाथ गालूं। गालूं। नारद बोलियो के आगा पैसे करी भगवान रे धके देख लो एड़ा विखा पड़े है माई। अरे। हमें भगवान उन्ने माथे हाथ फेरियो के वो तो छोटो सिंह नोंदियो बण गयो। और भगवान करियो कानो रूप मणियारा रो। ऐसो रूप करियो के ऐसो कोई पछे इंद्र भेजो एकदम। अन जाइन पछे कटे दुकान लगावणी हरू करी। केवे है के पाळ माथे पीपळी रे मणिया रे, मोड़ी हाट मार्ग वेतोड़ा। अरे सुई लादे साररी रे राधा रे, नवसर हार मार्ग वेतोड़ा। अरे मणिया रे मोड़ी हाट मार्ग वेतोड़ा। हमें अठीन तो भगवान है जको वणे सरोवर माथे दुकान लगाई है। अठीन हुरमा दासी वेगी, पाणी रो घड़ो लेन रवाने हुई है तो कोई रसना करे है। अरे सात सेलियों रो झूलरो रे हुरमा दासी धीरे लो, अरे छोरी दासी धीरे लो। हाली रे पाणी डाने जा, अरे दासी रे लो भाई रे। अरे गड़ियो ने डूबे मारो बेड़ियो रे हुरमा दासी धीरे लो। अरे छोरी दासी धीरे लो। इंदोड़ी तो तीरा तीरा जा। हेलो। बोल कन्हैयालाल की। उतरणो भाई, मूं इशारो बताऊं। तो काई केवे है के सात सेलियों रो झूलरो रे हुरमा दासी पाणी डाने जाए। राधा जी बोलिया के हुरमली जा, पाणी रो घड़ो भरीन लेन आव। हमें हुरमा दासी ने हात हेलियों रो झूलरो लेन गी पाणी भरवा रे वास्ते। घड़लो ने डूबे मारो बेड़ियो रे, इंडोणी तीर तीर जाए। हमें वे हाते सेलियां वो हुरमा दासी पाणी भरवा ने गी। तो वो हुरमा दासी वणे मणियारा रो रूप देखियो, तो पछे वो तो एकदम काली वेगी। केड़ी काली हुई? के हो हो माखियों रो दोट वणे मूंडा रे मोइस वळे, वणे ठाईस कोनी, कोंडा की करे, की करे, हैं? तो जिण टेम रे माई भगवान बोलिया के आ छोरी घरे जाइन राधा जी ने कहीजे राधा आई, नहीं तो राधा आवे कोनी। भगवान बोलिया, ए छोरी, तू है जो पीली परभात री आई, बेपार दन सड़ियो, अजे अठे कोई ऊभी है? अने हुरमली ने ध्यान आयो के बाकी में मूं वेगी आई हूँ, अने अजे अठे ऊभी हूँ। हमें पाणी भरीन घरे जाओ, नहीं तो राधा जी खाल काढ़ देई। हमें वो हुरमा दासी पाणी सोणियो, नी सोणियो, अणसोणियो करे परो रवाने हुई। तो राधा जी तो एकदम रिया बळे परान बीजली वे जो बणे परान ऊपर ऊभा था, क्योंकि बेपार दन वे गयो न। हमें हुरमा दासी घरे आई तो वो राधा जी कोई कहे हुरमा दासी ने, पीले ने परभाते हाली पाणी रे, रे छोरी पीले ने परभाते। ते तो कठोड़ लगाई रे दीवार, वारी गामो बोला ने ते कठोड़। अरे ऊंची रे डेरा दूं इणे नी बरे, थने ऊंची रे डेरा दूं। थारी उलटी पड़ा उड़े खाल वारी का। बोल कन्हैयालाल की। हुरमा दासी ने राधा जी कोई कहे के पीली ने परभाते हाली पाणीड़े ने थे कटोड़े लगाई अतरी वार। तो पीली परभात रा पाणीड़ा लेवा ने गीती और अतरी वेळा थे कटे लगाई? तो जिण टाइम रे में राधा जी केवे है के भगवान घरे कोनी जकण वास्ते तू अनीति करे, पण भगवान ने घरे आवा दे, उल्टी टेरा दूं थने अणी नीबड़े रे, थारी उल्टी पड़ाऊं खाल। अणी नीबड़ा रे ऊंची टेरा अन थारी खाल पड़ाऊं, देख भगवान ने घरे आवा दे। हुरमा दासी बोली के बाई जी क्यों अतरा करड़ा बोलो हो? तो के तू पीली री परभात रा तू पाणी लेवा ने गी है, तो अतरी वेळा कटे करी? तो हुरमा दासी राधा जी ने कोई कहे के होंबळो, होंबळो, एक बात मैं कहूं जको। एक रे मणियारो ऐसो आवियो रे बाई, एक रे मणियारो। आ जन्म दियो रे उणरी मावड़ी ए बाई, जन्म दियो रे उणरी। आ तो रूप दियो किरतार, वारी गाऊं कोना ने बाई। बोल कन्हैयालाल की। वो हुरमा दासी कोई कहे है? अरे। के भाई मने ऊंसी क्यों टिरावो? अरे। कहे के मणियारो ऐसो एक आवियो रे बाई जी, मारा बैठो सरवरिया वाली पाळ। पाळ। एक मणियारो एड़ो आयो है, वो एक सरवर रे माथे लावे दुकान लगाई ने मूं देखे ने आयो हूँ। अरे। हमें मने तो बाई जी एड़ो रूप देखणो के मूं तो उणने देखियो तो मूं घरे आवणी पोतरे गी। पोतरे गी। जन्म दियो उणरी मावड़ी रे बाई जी, मारा रूप दियो एक किरतार। जन्म तो एक वणी माँ दियो है, पण वणो रूप दियो है तो एक भगवान देखियो। राधा जी बोलिया के मारे भगवान भी बत्तो, के थो वालो भगवान तो वणे तके पाणी भरे। पाणी भरे। राधा जी बोलियो, एड़ो फूटरो? तो के हाँ। अरे। तो के उण मणियारा ने तो देखवान जाणो पड़ी, पण देखवान तो जाओ, पण एक मूं कहूँ तो हुणो। अरे। राधा जी ने कोई कहे वो हुरमा दासी। मूं तो गई ने पासी, अरे आय गई रे बाई जी मारा, थे तो जावो रे उणरी लारिया। वाह भाई वाह। अरे मैं तो गई ने पासी। बोल कन्हैयालाल की। केवे है, हुरमा दासी कहे के पण बाई जी एक बात है के मूं तो गई ने पासी आई गई रे बाई जी मारा, थे जावोला उणरी लार। मूं तो वरी काठी साती रे जो वळीन तो पासी आई हूँ, पण थे वणने लारे जातो रे मन डोळ दिए। अने भगवान रो घर परो बागी, थे हालो तो हो पण। अरे के एड़ो फूटरो? तो के हाँ। तो के हालो ओपे यूं करो के वो मणियारो एड़ो फूटरो तो ओपे रूप एड़ो करो के वणे मणियारो वत्तो अन पसे ओपे जां जको मणियारो रो रूप ढकी जाए एकदम। तो वो भगवान री राणी थी, पसे वो ओसी क्यों उतरे? तो हमें जण टेम रे में राधा जी हमें वणे कोई कहे हुरमा दासी नी। अरे दुनी रे दूरी रा ताला तो तोड़ दे रे हुरमा दासी, धीरे लो छोरी दासी, धीरे लो। सजलो ने तोड़े सणगार दासी लो, आई रे सजलो। पैरो रे गुम गुमालो घाघरो रे हुरमा दासी धीरे लो, अरे छोरी दासी धीरे लो। बोंदो ने बाजू बनरी लूम दासी रे लो, भाई रे बोंदो ने। करिए कंदोरो लागे स्वावणो रे हुरमा दासी धीरे लो, छोरी दासी धीरे लो। बिंदिया तपे रे लालार दासी रे लो भाई बिंदिया। बोल कन्हैयालाल की। राधा जी कोई शृंगार करे। राधा जी कहवे के जूनी तजूरी रा ताला तोड़ दे रे हुरमा दासी, सजनो ने 16 शृंगार। एड़ो शृंगार करा के वणे मणियारा रूप ढकी जाए। पैरो गुम गुमालो घाघरो रे हुरमा दासी, ओढ़ो दखणी रो सीर। करिए कंदोरो लागे सुहावणो रे हुरमा दासी, बिंदिया तपे ललाड़। ऐसो रूप करो के वणे मणियारा रूप ढकी जाए। हमें फूटरो रूप करे परो नठी तो राधा नठी हुरमा दासी, हमें दोई वणे मणियारा ने देखवा रे वास्ते रवाने हुई है। तो फिर बाजार में कोई रचना बने। लेने घड़ो तो पाणी नीसरिए हुरमा, लेने घड़ो तो। आ तो हाली रे सरवरिया वाली पाळ, वाली गाऊं बोला ने बाई। अरे वणज भूला रे बामणे वो। के हमें उठूं सिणगार करीन बारे निकली तो कोई रूप करे है के वणज भूला बामण वाणिया रे बळद गमाया दोई जाट। हमें वणे शहर रे मांय वे निकली तो वे वणज करता था व्यापारी, सब ने राधा जी रो रूप देख्या तो हेंगों रे मूंडा रे मांय माखी वळणी हरू हुई। धके एक भायो हळ खेड़वा जातो मोरे बेनों रे हाथी। जो वणे राधा जी रो रूप देख्यो, वे बळद खटी नी गया, वे बेनों जी वठी ज ऊभा। हमें वे राधा जी और ऊरमादास जी कठे गया, सीधा भगवान रे धके। हमें राधा जी ने ठा नी के भगवान खुद रूप करीने आया है। हमें वो नोंदियो बैठो बैठो घणो माथो हलावे के राधा आई तो है, पण ठगीजे मती, नहीं तो हागे वो कोनी होए। पण हमें वणो बापड़ा रो कुण माने, वणो रे मन में जाणे के इण बापड़ा रे कोई कमीड़ी हुई माथा में, जो वो माथो हलाव हलाव करे। उसमें वो तो बळद करियो पर, जो बळद नी करियो होवे तो वे आंगळी परी करो ताकी। तो हमें जण टेम रे मांय राधा जी जाई परा मणियारा ने कोई कहे है। अरे एड़ो रे कोई हंसे ढोलियो रे गोपी, एड़ो रे कोई रे हंसे। अरे कोई करियो सतर सोनार वारी जाऊं बाला में तने कोई। एड़ो रे कोई हंसे ढोलियो रे धनी, एड़ो रे कोई रे हंसे। अरे कोई करियो सतर सोनार वारी जाऊं बाला में तने कोई करियो। चंद्रमा सरीको कहीजे निरमलो रे लोकी, चंद्रमा सरीको कहीजे। भाई सूरज रे उणियार वारी जाऊं कोना, आ तो कोना ने ए जी। कोई कहवे है, हमें राधा जी खुद जाई वणने पूछे। कोई कहवे है, एड़ो कोई हंसे तने ढोलियो रे, कोई घड़ियो सतर सोनार। एड़ो थारे वास्ते कोई विदेशी हंसो लायो, के कोई एड़ो होनार कोई बोलायो देसरो, एड़ो फूटरो, मारे भगवान भी बतो। तो फिर कहे के चंद्रमा सरीको कहीजे निर्मलो ने सूरज रे उणियार। चंद्रमा जैड़ो तो तू निर्मलो है और सूरज जैड़ो तो उणियार और फूटरो। भगवान मन में विचार करियो कि थोड़ी करड़ी किया टाळू राधा जी ने रीस नी आवे। नी आवे। जर वे भगवान थोड़ो राधा जी ने कोई कियो है। भले कियो है। जन्म दियो रे मारी मावड़ी रे दासी, जन्म दियो रे मारी, मने रूप दियो रे किरतार, वारी जाऊं कोना, मने रूप दियो रे किरतार, वारी। हाँ, जन्म दियो रे मारी मावड़ी रे छोरी जन्म। हेलो। मने रूप दियो रे किरतार, वारी जाऊं कोना ने। बोल कन्हैया लाल की। भगवान बोलिया के जन्म दियो मारी मावड़ी रे मारो ने, मने रूप दियो किरतार। ए सोरी, जन्म तो मारी माँ दियो है, अन रूप दियो किरतार। सोरी कियो न के राधा जी ने एकदम ईंडी रो झड़को कठे कियो, सोटी में। के मूं कृष्ण भगवान री राणी हूँ ने बापड़ो मणियारो मने सोरी कह दियो। कीकर के है? तो राधा जी हमें वणे मणियारा ने कोई कहे है? अरे दासी रे, दासी रे, मने कोई करे रे लोभी दासी। अरे राधा जी मारो नाम, वारी जाऊं कोना ने भाई राधा। सरी कृष्ण जी री गोरड़ी रे, मैं तो सरी रे कृष्ण जी री। अरे राधा मारो नाम, वारी जाऊं कोना ने। कोई कहवे, राधा जी कहे के दासी, दासी मने कोई करे रे मणियारा लोभी, ओसी थारी जात। तू हूँ तो फूटरो वियो, घणो ही हकरो है, पण जात आखिर जाइन मणियारो के। जो पछे तो ओसी बोली के। दासी, दासी मने कोई करे रे, ओसी थारी जात। तो फिर राधा जी कोई कहे के श्री कृष्ण जी री कहीजूं गोरड़ी ने राधा जी मारो नाम। नाम। मूं श्री भगवान कृष्ण भगवान है जकण नी मूं राणी हूँ। अने राधा मारो नाम है। भगवान बोलिया तो के राधा जी रे धके तो दासियां घणी है, तो राधा जी अठे कोई लेवा ने आया? राधा जी मन में विचार करियो के बढ़िया जाऊं, हुरमली कहे के एड़ो मणियारो आयो, मूं ई रूप देखवा ने आई गी। हमें राधा जी ने वो कहवे भगवान के फरमाओ, आपरे काम वे वो मने मारे कह दो। तो के मारे बीजो काम तो कोई नी, तू धंधो कोई करे वो मने के। तो के थारे कई ओका फूटोड़ी देख धके आप सामान पड़ियो। कई हार है, कोई बीजा है, कोई वींटी है, कोई मुंदड़ा, जेड़ा सहीजे जेड़े मारे कने दुकान है। तो के मारे आ जूनो हार है जको पोए कोनी कपड़ो। हमें वणे नोंदिये माथो हलायो के राधा मत ठगीज, पछे रोई माथे हाथ दे। हाँ, पण राधा जी तो फट वे पर वो हार काढी पर सीधो दे भगवान रे हाथ में। तो जिण टाइम रे में भगवान तो वो कतरणी ले पर चार पांच टुकड़ा कर दिया। राधा जी ने कह्यो के हमें थे थोरे जाओ, हमें वो हार तो महीना भर ऊं नेठ पोईजी। राधा जी बोल्या, हुरमली हार ले लियो ने मणियारो लेन भागी गयो तो? तो के करम फूटा, थोरा देता इज काने रूत वाला वीन। थोड़ी अंडी पेठ बीजी देखिन पछे ही देवणी तो। तो फिर जकण टाइम रे माई भगवान बोलिया के भाई यूं तो नी रेतो, तो थोरे हाथ रे में वींटी दो तो हार झट पोई दे दूं, नहीं तो नी पोऊं। कोई के वो वींटी वो ही भगवान रे लेवणी। तो के आ तो वींटी तो मारे भगवान री है। तो भगवान वो पेटी खोली ने के माई लाखों मुंदड़ा पड़ी। एड़ी एड़ी वींटी लाखी पड़ी। हुरमा दासी बोली के देखो ने बाई जी, बापड़ो तो हाउकार है, देन दो। ए बड़ा ने पेटी रे माई घणी पड़ी है। राधा जी तो वो वींटी की काढी ने दे दी के ले भाई, पण मारो हार झट पोई दे। भगवान बोलिया, हमें तो घणी थोड़ी रोई जड़ दूं, हमें घटे है। तो जिण टाइम रे माई हुरमली बोली के बीजो तो कोई नी बाई जी, अपने घरे लोरो जको वणी सेवा करबो करे, बैठो बैठो हार पोबो करी। तो जिण टाइम रे माई राधा जी कोई कह रे मणियारा ने। हुरमा दासी बोली के बाई जी, अने मणियारा ने घरे ले लो, नहीं तो थोरा हार मुंदड़ा दे ले जाई, भगवान आयो तो थोरा पैकेट बोला देई। राधा जी बोलिया के हुरमली, अपने घरे ले लो। तो राधा जी कोई कहे है वणे मणियारा ने। दो दिन आलो मारे पोवणा रे लोभी, दो दिन आलो मारे पोवणा, थारे घणी रे करूं रे मनवार, वारी जाऊं कोना ने, थारी घणी रे करूं रे मनवार, वारी जाऊं कोना ने। दो दिन आलो मारे पोवणा रे लोभी। कोई कहवे के दो दिन हालो मारे पावणा, थोरी घणी करूं मनवार, वारी जाऊं कोना ने। ए मणियारा, दो दिन मारे घरे मेहमान हालन पर थारी घणी सेवा करूं। और राम सरवरिया रे माथे मारे भगवान रो बंगलो है, उण जागे थारी दुकान लगा दूं, तू बैठो हार पोईजी, मैं थारी सेवा करां। तो वो मणियारो कोई कहे के देखो, मारो वकरो घरों में बैठो थोड़ो ही वे। मैं तो मणियारा हाँ, जो मारो बेवणो कई जगह है। तो जिण टाइम रे में वो कोई कहे मणियारो, मणियारो कहे, मैं घरों में बैठा तो मारो वकरो नी वे सके। मैं कटे बेवा वाला, देख राधा जी। अरे के तो सोड़े ने के सोवटे राधा गोरी, के तो मंदिर के मजीदिया, के तो सोड़े ने के सोवटे राधा गोरी, के तो मंदिर के। अरे जोरा रे घर सुतायो अपनाए राधा गोरी, जोरी रे उलटी रीतिया। वारी वारी रे थारा रूप ने जी, मणियारा लोभी भमर बालो रे मणियारी, ए जी। कोई कहवे, मणियारो कहवे है के मंदिर के मस्जिद के म्हे रहवण वाळा कई जगह हां? के सोड़े, के सोवटे, के मंदिर, के मस्जिद। के तो सोड़ा रे मांय, के सोवटा रे मांय, के कोई जूनी मस्जिद वे, के कोई मंदिर पड़ियोड़ो वे, उण जागे बैठा तो म्हारो वकरो वे। घरों में बैठा तो म्हारो थोड़ो ही वकरो वे सके। तो जिण टेम रे मांय राजा जी बोलिया के उर्मिली कीकर कराऊं, मणियारो तो हाली कोनी। तो के ज्यों त्यों करन गरजा करो जको ले लो अपणे घरे। मणियारे मन में विचार कीधो कृष्ण भगवान के आ जो काई परी हुई तो परी जायला, ने आपणे पाछो गरज करता जाणो पड़ी। हमें आपणे अठे रवाने वी जाओ। तो वो मणियारो कोई केवे है के मूं हालवा ने तो तैयार हूं, पण एक मूं कहूं जो करो तो हालूं, नहीं तो नहीं हालूं। के कीकर? के म्हारे आ पेटी है जको माथे उपाड़े राधा जी, अने म्हारो नोदियो लारे लारे खोसे तो मूं हालूं, नहीं तो नहीं हालूं। राधा जी बोलिया के पेटी तो हुरमा दासी उपाड़ देई। भगवान बोलिया के हुरमा दासी तो काले उठे सोना चुगते देखी मैं। अने हाथ देवा नी तो थे खुद उपाड़ो तो थारे घरे हालूं, नहीं तो नहीं हालूं। राधा जी बोलिया, हुरमली, अने मणियारा रे पेटी मूं कीकर उपाड़ूं? के थोरे हार पुरवा री गरज वे तो उपाड़ो, नहीं तो करम फूटे थोरा। हमें वो राधा जी वणे मणियारा री पेटी माथे उपाड़ी ने कोई रवाने हुए ने कोई रचना देखे। अरे बगसो उपाड़ो थोरे ऊपर रे राधा, बगसो उपाड़ो। म्हारा नोदिया मिले रे काई, वारी जाऊं सोना ने म्हारा। बगसो उपाड़ो थोरे ऊपर, थारा नोदिया मिले रे काई, वारी जाऊं सोना ने। बोल कन्हैया लाल की। राधा जी ने केवे के म्हारो बक्सो थोरे माथे उपाड़ो अने म्हारा नोदिया ने खेंसो तो मूं थोरे घरे हालूं, नहीं तो नहीं हालूं। हमें राधा जी तो वणे बक्सो माथे उपाड़ियो है और एक हाथ वणे नोदिया ने पकड़ियो, कणे? वणे नारद ने। हमें धके धके राधा जी खोसन लारूं हुरमली ठोके फीसो रे मोय। हमें नारदियो माथो हलावे के देखो कोनिया रे पोने पड़ियो तो केड़ो दोई जणियों रे बस में ठोकावे मने एकला ने। हैं? मने बळद कीधो परो, मैं जोर कोई करूं। नीर तो अरे मैं हालत कीधी है। भगवान मन में विचार कीधो के घणा दाड़ा हुआ बेटा आगा पासी करी के महादेव जी पार्वती ने हेंगो ने ठगिया था। हमें ठा पड़ी थारो। तो जिण टाइम रे माई राधा जी हमें जो